प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। फोनवा सुनाई गे सोनवा यारवा तोर बोलैल कौगे कोरी के फोनवा सुनाई गे सोनवा यारवा तोर बोलैल कौगे बिछा के तोरा के छौड़ी भुइया में सुतैल कौगे ओढ़नी बिछा के तोरा के छौड़ी भुइया में सुतैल कौगे मिक्स बाय शैलेंद्र बाबू। हलहु मैया छिनरिया कुछो नहीं सिखैल कौगे कैसन हलहु मैया छिनरिया कुछो नहीं सिखैल कौगे प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। छोटे चीजवा छौड़ी उहे तोर फूलैल कौगे छोटे छोटे चीजवा छौड़ी उहे तोर फूलैल कौगे